बरा आज आज सा थापटा फार करपा वयता जापलू पांटे कासो सद्दू म्हाक मात आज लुडो खेळा गेला म्हाक सांगलो तेमी आज तेंका सा एकू थापड माता रक्तो निघोना हमको वयता थापटा फार कोता माँ केल्लो माँ तू गेलो एकू मातलो माँ केल्लो माई तू देश पोसनु आय सीट गेलो हां आ केसो आला माँ हाँ चोय वेल्डिंग माँ देशा नाच कोतो ते दिया कोई तुक सांगलो नाही देश बोस रे म्हणून आता माँ ग्रीन पड नाही झगडोन मी काय केला ब्लू कलर फेवरेट नु भुरगेपण आसा नु हेळ स्टार्ट कर रूल किती को बोले एक पळो तेगना एक फुटलो होय दोन पळे तुगल्या दोन फुटले तीन पळे तेगल्या फुटले चार पळे नु पोतून तेगल्या हा कायद्यान तुगल्या चार पळे होते फुटले सारखे मरे ते आणि नाका हाय सांगता बरा सारखे ना आल्या सगळ्यांना फुटून पडत रावता नु आजच गोया नु चोय कोण पहिले घरा पावत ना तेगला दोन फुटले कोण पहिले पावत तेगला बरा हानु सारखे कोण कोण घरा पहिले पावतो तो तेगल्या दोन वर बेस्ट नु बेस्ट आ सारखो पण पहिले पावतो जिंकतो ना रे तो आता तो 2020 या कोइल तो आ 21 सारखरी तो स्टार्ट ग्रीन अंजला सांगला हेळोया रे म्हणून सगळ्या बर जात रे मारपाक तो घराको कापी ओटय नु एक लागून गेलो ना तो ओके तो कापी घालून फोन घालून रे तो लाकडो ओटय सगळ्या ते फुटून बर मार तो रोल झाला त्या आसन कोण जातालो एंक सा आज निवळयता सद्दू म्हाक माताई ए जापलो तुगे हात लांब जाता ते मोडी कोण दाखोवपा जाय तापटू माता बेस्ट ताळक नाता तू आता गेली बिशी पिड्या का नाका मिगे एक जिगावचे भितोस ना दिंगा तू हेळो तू कोण कळण मात्रे आज जापलूल्यान दिता पेट करून दिता ओह नो कासवा फुटून माता आय केदा मारे आवाज ऐकणार रे मला मारा कोण मारा असतो तरी वक पर खेळा रे आमकी टेन्शन जाला आमगे भितर पावना जाल्यार पुर म्हण आज जापलूल्यान मालनु आज सा तेंका सगळ्यान झगडोन मोर दिया आज सा बासमतीतल्यान हा दोन मात सांगी फडा राहन ग अरे पाटिया तू किती पावना असतो तू गिला टाकड मारता तू किती पिस्सा आला आई तुगल्या मला तर तू अजून भितर पावला ना रे हेळ की अकलाचे बी पेज येल दिसलो आता बासमतीतल्यान नेसली पडले आजचा पाटी असा सोरोप जान माता हमको तू काय ना आणून निपागू कोण मालो मा कोण मालो आम्ही या टाइम अरे अकलाचे पेज येलो ना पाटी वॉक वे कान पेता मालो तिसा बरो येल ना शेख सा मात तो कानातला लूज काढ जांगो ओह नो आम गीता आपली टाटा फार Oh no. अंजोला इतिले उगत तू मातालो आणि आम केस टाकलो दोन का दो पाय बॅड कर
लागविडू कोण मार गेल्या प्लीज मग मना काय रे प्लीज मग मना काय रे लागविडू कोण मार गेल्या लागविडू कोण मार गेल्या अरे बितोयला काय करणार लागडू कोण आज तू त्यो पोर चेड्डी दिलो त्यो रे अरे पोर सायक्लोनाचे उडवून गेल ना रे दोरेचे सुकून गायलो वादळ म्हणते शी गेल ना आमगे याक सोडला काय सॉरी सॉरी आमगे ती पंच मारू ती मॅजिकल पंच ओ मार अनेक कोण तो बारोला नु कोण मार काजू बांध्या गेटी बांधून मार गेला गेटी माताला सॉरी रे दाखवची तुका सॉरी रे मार मार गाल गाल जाबलो मार मातो या मार चैला म्हणजे मोठीच आहे काय झाला रात मी गेम मूडच आहे आणि त्यांनी एक मानते की डोळे काढे राव त्यान मिकल्यात आपण मला नाही आत मी गेरवेंच आहे नाकी रे ए सॉरी रे सॉरी आणि तो दोन डोळे नु जापलो आणि मला आज भिवूया तोय अनको तापटा फार मातलो ना रे हमको करना कर हफ्ता पार गला म्हणजे मोठ्या पार सॉरी रे बाबा सोड्या ओय सोड पुरा दिजाता नाही मुई बांधून बिन दोरपान रे सोड्या चल मारे आमगे पावर चल मारे ते दोन्ही के मोठ्या चैला काळ कोण असा आमका झगडी कर नको खबर कोण उडीत आहे तशन चल आत्मवास चलास अनको दुसरा माझा चल गो आवे तुम माता आई राव मुगे दाडा सांगून तुमची भोंगा आजीच घात सांगो आम बिताई आमगे बासमती एकला पूर्ण मध्ये कोणा सांग काबार तुम्ही काबार आम मॅडम अरे अंजला किती रे ते दोळ्या गो कोण मारलो का दाडा मग बासमतीन कासो पाटेन आणि जापलून मागसा मालो चेटी बांधून मालो त्यांका चेट्टी काढ आणि मग सांगू त्यांका मग माता येते अरे घे चेड्या माताय तुम्ही तुमका दाखयता राव दादूशा फोन माता हा तुमका दाखयता फोन आता अरे अंजला का डॅडी का फोन माता हॅलो बाबा दादूश खंय तू रेडी आसा टॉयलेट या बेगीन यो टॉयलेट माई काम कर आणि जा तिथं बेगीन हिंगे माश्या तुगे चेड्या कोण माल खंय बेगीन यो ताका मातशें देख शिकोवपा जाय सामकी अरे तुगे सगळे पार्टनरां बेगीन यो फुल सेटाचे यो कळ्ळें ओय तेंको फोन मान आपयता तू बिना तुगे काम जालें तू बिना जालें तेंको उडया आनी कांय म्हण जावपाना बेगीन यो तेंका दिया सा शेक सा लागडी करून मारपा तेंका कळ्ळें हां चल बरें हांव रावता तुका घरा कडेन ओके हां जेवण येता काम करून येता चल बरें अगो येत गो म्हाका जेवपा रावनाका मातशें लेट जातलो एक काम आसा अरे तुम्ही गोयसा नाही त्या अंजाला का डॅडी तुम्ही मारून दिता चल वसा तुम मारून दिता तुमको चला आणि मूड मारो त्याने डोळ काळे केल्लो आता म्हणजे काळे को दाखीत म्हणून कितको तोले मारे आनु धांव पळून मारून येता तुमका पळून ये चल चेंज करूया आख्या गेटअप गेटअप चेंज करा 1 2 3 अरे घेऊन ये म्हणते चढ चाल मरे चोट नु माय पाय ऑपूत रोड घी तुझ्या हात गेलो एक गोट हँडिकॅप काय तू एक घोट मार एक घोट माता बरी पाठ आहे
ते मास्क घाल आता नी कोण अळकता अळकता अंजला पाय आणि आमकां अळकता नी माय बस अळकना कोण अळकना सुस्सेगात भावया आम्ही यो बाय ओके या नजरे ती होईता बॉस हा फाटल्यान यो तुमगे हात्यार दे गाण बी हुई तुझे हात म्हळ्या हात्यार रे ते राधे पिक्चर चलते लोखंड मात ना सा बेळ लोखंड मी नातीचे मात ना ते मरे तुगे हात्यार दे तुगे अच्छा मरे साउथ इंडिया नु एक मात ना प्लेनाचे किते एक हात बरो बरे बरे आम्ही गे रे आमगे आणतो तो जेरो आस ना त्या चल या बोलो ए फाटल्यान बोलो चेरशिव असते अंजला माताई तू डायरेक्ट चंद्रा होय तुमगे अंजला मान दोळ बीन फोडा आता आम्ही मेटाई आम्ही गेटअप घाल त्यासो न्हू आम्ही ओळखून घेतात ओय सारखे इश्कोन आवाज येपाचो ते न्हू पूण तेणा आमकां वळखीत मरे त्याला बारके रे चला वळखीत आसतलो तो कोणा सांगता ना लेट्स गो बेबी इश्को मारल्या पुरो एक्टिंग बरें जाल ना इसको मातो स्टेप्स ओ बरी मार पाय अरे वॉइस चेंज करपाक पडटलो वॉइस सोडवा मातशें करून झेड मायनराचे गायल्या पुरो चड करूं वचनाका ओके हांव तशें करून उलयतलें तूं बेबद्या मातशें काड दाडा यायची रे तो गुंडा आपयला येता अरे तुझ्या दोळ्या किती जाल रे मग ते बासमतीन तेम सगळा माल नाही रे म्हाका ओ तो बासमती रे आता सगळा बडक मरे सामकाचे हा सुकलो ना तो बरोच गोड असतो सिरी स्वता चोपा तू बिनाका तुगे काम जालें तेमकी सग घाले आयज पदळ तू रोड नाका तेच ना रे तुम तिगाने येयले आणि एकलो खंय गेल तुमगे पार्टनर एकलो येपा आसा कॉल केलता का ओके कितें वर सकल जावपा ना जाले काबार ते फिनिश चल चल या ओ तो लॅमेरा डॅश मरे तेको विचार ते हुया ते हुय ते सगळे बरें ते खंयच्यान काड्या ते खंय गेले ते चल यो ए जापलो ते हुया रे आयतेल नाही कोण थंय नाही सारक्या ओय रे सारकी सांग चोय ओय रे सारकी सांग ओय रे जापले तांकू चयला ना ना सांग तीन कोणा एकलो दांटे आणि दोग जाण लांबाण दिसत जाले तेले एकलो बेबदी आसलो 4 जाण कितें पण देशी ओय सारकी सांगतो मरे तो ना चोय ओय रे तेशी गेले 4 जाण गेले किती मजा चोय तो बांगडा बिस्किट आसतिंगा बॉयज फॉलो अरे ओके तुमगे गुंडा रे गोवाचे निसरण पड मरे तो आणि केसो गुंडागिरी करता तो केसो तुमगे गँग रे तुमगेले केन्ना जात रे ते केन्ना जाता चल ते कोर गाडे गोवा अड्डा गोवा मनीस रे ते कोर गाडे गोवा अड्ड्यान कोण पटरी यानी गुंडा बरे लागना म्हाका हे बरे ना ताटक क्या गुंडा बनेगा रे ये लोग रेप्युटेशन देवयले एक लागन आम्ही अनिष्को वळखून घेतात अरे अंजला आणि फाड बळ गुंडा गिनेत मरे एक मालो आमकां आम्ही इसको गेटापान वळखूं येताय केशो वळखूं मेटा केशो वळखूं आमको वॉइस आम ऑलमोस्ट स्ट्रेच कोन वॉइस ओके अरे हेचे कोण येताय तेमकां विचारया ते हुंय आसाय ते तेमकां घोडे खबर आसात अंजला तू सायडी राव तुम पाट्या जापलो तेमकां चयल्ले
ओय रे बाबा येतेशी गेलो मरे तेशी तेशी ओय आणि तू मुंजा सायलाय आमी एसतो येयलाय मरे राव तुमको पहिले केन्ना चल ना आमी तुम्ही कित्याक गो आमी बेश्टी पाशे येयलो मरे बस को सारकी सांग त्या मुंजान गेले त्या सारकी सांग ओय तेगे पिस्टॉलाचेन म्हगे पिस्टॉल की जाल मरे हे रानू मंडल कोण आणि या दोघांनी भिकारी ही मुगे बायल मरे बाबा आणि हो पूत मुगे हँडिकॅप आणि तो बेपतून पूत मुगेलो ओय सर तो व्हायब्रेटर मरे आता बर मेळ्या राणू मंडल नशीब त्या सगळ्यांचे अरे त्या नशिबाचे काय ना सगळे मरे पिस्टलाचे असता कळले बाबा तुम तेंको कित्या सोदताले ए हँडिकॅप तू साईड राहा एक मला भायर पडला तू मॅक्चला कित कलता चय तेमी कसो मार घालता चय अरे पाट्यान गेला पाटे पाटे ना पाटे काटे काटे म्हणटाला तो बरे बरे राव रे तू कॅपॅसिटी बरी आलेली कित रे दोग जाण काळ मरे ते हे म्हण काय न्हू तेगे रॉकेट अती पावरफुल हे म्हण काय न्हू तो रॉकेट सामके डायरेक्ट सोडटा आनी एक पाटी तो व्हडली तांत घेवन येयलो ओत्तेले हे हांव केदो ओत्ते तांत घेवन येयला राव राव ओत्ती केदो तांत घालपा लागल रे ओत्ती तांत गायना न्हू आय एम जस्ट जोकिंग फोकाणा म्हणजे फोकाण बी काय नाही आज जापलो त्या मेळ्या तेमची बोकां दाण गाण तेंकू सा नागडे करून मार घाता आयज बाब तेंकू नागडू भिवून कित्या माता बिश्या सजमान माराय न्हू एक दोन थापटो माराय आनी धाडाय न्हू तेंकां नागडू कोण म्या चड जालो सारकें एक्चुअली तुमी एक्चुअली तेमकू नागडे करून मारपा न्हू आनी कितें तेगे दोळ्यांचय सा ब्लॅक फंगस जाला तेका दोतोर आनी घेतो दिसता हुंयचे अरे बाबा तूं येते काळे ओक लोकान खूंय वयता बोटी वेल्डिंग मारूं बी वचना बी मरे तूं हे वखलो शाहरुख खानान पासून लायला मरे केदनाची तुम जाणाय तर पियोन येत मरे आणि त्याच्या लागून ते ओकल घालप दोळ तांबडी जाताय न्हू मामा कळोव नाकते त्याच्या लागून अरे तू घरातले होबरे हिंग सांगायला ए चड उलयता तुका एक हात ना हे करून कोण हेल्प करता रे तुका हे करून म्हाका हात आहा पूण मातशें ट्रान्सपोर्ट हातगाड मात आसतना ए तू म्हज्या आयटमा बोले खंय वयता तू हे सायड सर मातशें हा म्हजे आयटम मरे ते तो म्हाका आपयता म्हजो घोस ए तू सायडी राव मुगे बायल दी ए अरे रे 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 हे पार्ट्या घेवन गेल मरे आतां तेगे बाउन्सर देंवले जाल्यार आमचे बाउन्सर जाता एक दिसता म्हाका म्हजो घोस चल बरें बाब आमी वयताय दादा पाटी आले के बेचूय अरे पाडे घ्या मरे अरे क्या पळ मरे आज जाता आमच्यो भिकणा फार माया न्हू पळू पाट्या कधी मार No, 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 no. No, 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 no. अरे पाटे आमकू चला कतई रावाय हेड्स अप गुळ मातलो बेगीन ये आय साला दोन्ही हातवर काढे बेगीन तू आमकू चला कताय यहाँ एक एकल्या फार्माता एक मिनिट राव गुडियो नाही मरे बायले फोन मानिचा आता आगो सांग रे किस जालें तिथे पिस्टॉला गुळी काढे गुळयो मुझ गुळी रे त्यो मेजार आहलो त्यो अरे त्यो ते आमगे शेजऱ्याक विमान ना अरे तेगे बाय बोद ना हुई तेक लागून ते येयलो रे की ते गुळी आयल्या विचारपाक हांवें मेजार गुळी काडल्या आनी तेक दिल्यो ते टॅबलेट न्हू ते पिस्टॉला गुळयो तू तेमकू दिता शी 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 जा फोन दवर आता हातीन फायट करपा पडटल्यो नॉइज आक्रमण बॅटमॅन आक्रमण
बॅट दिवपा आयलो बाप घ्या दिया बॅट ए तुम रामाय तुमको जापलो जायो ना ते कापीण भायर काडा बेगीन आय पाड पळो जापलो सापडल मरे आमगे पावर दाखया तांका पाव दाखले ताका पावर दाखया न्हू आमगे आम आयकताय एक बटन उरला माशेराव ॲप्स ना आमको म्हणना पात्रांव म्हाका मानाका हेचो बियर घे हे कितें वत पिवन म्हाका दिना बियर ओके चल बरें चला तूं मुखार दिता मागमालो कुको जो तेगा मार तेगा अरे माल मारे किती कथा झालं मार तेगा मार एक मुझे मोठी पावर दाखवता No. मुझे माता ठीक है अरे मुझे किक मारली राव एक दाखवता मुझे सान मत आले हाँ चल आता माड़िया गिने आ रे बिनो तुक लागून सापडले आम्ही जापलो तुक सांगलो ते रेनकोटा ते हे गायना कॅप गायनाक रे म्हूण हुंयचे मी कॅप हुंया कॅप उडे मी गेले आज तेंचे कितें करपाचें चल मरे तुम मुगे झाडाला पार सदा म्हाका फुडलयता मरे आतां कळ्ळें मरे मुगे झाडाला पार आज चालते चाल न्हू तुम आमको माले आम तुमको माले बादाबाद फिनिश टुश तू खबर ना आज आमगे सेलिब्रेशन आज आमगे एनिवर्सरी ना रे चॅनल ओपन केला ना रे आम्ही आजीचा अरे वय मरे एक वर्ष जाले यार सेलिब्रेशन डायरेक्ट काबार बऱ्या ते सगळे डायरेक्टर चोयतो न्हू डायरेक्ट या चल्या कम ऑन बॉयज पार्टी चला हिंग्यो तू कित दिसोले तुगे रोल काबार म्हणून तुके जमकार मार पडपा तो पटोलोच आमको माता अरे गुड तू कैसा गुड मैं किती बरो चल तुझ्या बरे येलो किती व्हिडिओ लागोन रे किती आमगे 5 तारखे एनिवर्सरी नो 5 तारखेर कोण सांगलो तुका पार्टी सांगलो मरे म्हाका तू घालता न्ही चालाय 5 तारखेर ती
14 तारखेर आणि आज मसा पोटा जातो मरे येलो त्याच्यावर हा भाई चाला गायले आम्हा दिसकाले 14 तारखे प्लॅन किती डब्बल मध्ये केक कटिंग मी सगळे केक कटिंग पासून ते आडपा तुझे आम्हाला केक कट करपा येताले हा ओके चल 14 तारखे मेळ्या तुमका दाडा मग जापलून कासून आणि पाट्यान आणि हे म्हण काय न्हू ताणी 2 येशी एक चयल्या तेमकां नागडे कर मारपान चय रे तेंची दोळ्या चय रे ना ब्लॅक फंगाय जाल मरे पंगायच रे पंगस असो असो तोडे रे गो ओके 1 2 गो अरे तुझे जेवलो मेरे उनका वाड बोला थोडी चाल मरे माय माय